ये देखो। अच्छा, याद है, याद है। तोरो मन के ले लेथों वो। सबके सब जात हो ना। रे, देख मेरे इसे याद है। मोला एडिट करके डाल दे। चल बेटी, चल, चल। सब लोग झोला बने सफर करा। क्यों? क्यों? क्यों, क्या बता? ठंडा करना। किसको? बाबा के है। अच्छा। इतना आंधी तूफान आए रहिसे संगवारी हो, देखो पूरा खपरा मन ह गिरे हुए हे दे, पूरा एती ना खपरा हेवय, खपरा वाला छानी हरे, तेकर से पूरा गिरे हे। देखो यहाँ दे, इतना कन खपरा पूरा। तो संगवारी हो, ए दे माँ ह एती झाड़ू करत हे, धुर्रा अब्बड़ हे दा, अउ रेम्बो ह एती सुतियाए पटियाए हे। भरे भरे चिखला चिखला होए हे, पूरा धुर्रा धुर्रा हो गया। देखो कितना कन यहाँ गंदगी। भाभी वहाँ दे सब्जी काटे के तैयारी करत हे बनाए के। एती बुआ हा एती के झाड़ू करिस हे पूरा, एती गिल्ला हो गए हे, एती करत हे। तोला, तोला बोलत हव, व्लॉग में बनावत हव, व्लॉग में। ये देखो, यहाँ का? हाँ, इतना पानी, इतना पानी। ओ, काय वो? डस्टबिन हे वहाँ। भाभी घर के का? भाभी घर के रही। कहाँ निकले हे तो मन हा? डोकरे घर के हरे वो दे। वो बतावत हे। तूफान में देखो, पूरा कचरा बगर गे गली में, साफ सुथरा गली में कचरा हो गए। हाँ भाभी, हाँ। तो नाली में पूरा लपटा है वो। मैं चाय पी रहे। भाग रे, रे भाग, चल, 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 चल। पूरा पानी गिरा। गिस ना, जेन दिन गिस, जय जोहार संगवारी हो, अउ जेन दिन गिस ना मोर बाबूजी ह, तो वो दिन मोर भाई के फोटो ला अपन सीना म लगइस हे। अब का बोलना चाहत रिहिस तेला नइ जानव, कफ ह घेले रिहिस हे गला में, वो बोल नइ पावत रिहिस हे, लेकिन लिख के बतावत रिहिस हे। अउ हर चीज वो जानत रिहिस हे, अउ अचेत होच नइ वो ह, अचेत नइ हो रिहिस हे, त हमन ह सोचेच नइ रहेन कि आजे चल दिही, अइसे कहिके। एकदम 2 बजे के बाद रथ आगे, अउ 2 अउ 3 के बीच में मोर बाबूजी ह चल दिस। अब मोर भाभी ह देखिस वोला पानी पिलाहूँ कहिके 10 मिनट के बाद, तो चल दे रहिस हे मोर बाबूजी ह। अउ नकली दांत लगावय संगवारी हो, दांत ह निकल गे रहिस हे, तो मुंह डाले निकले ओकर जीव ह। अउ कुछ नइ तड़फे, एकदम मस्त गे मोर बाबूजी ह, एकदम मस्त गे हे। मोर माँ, ओकर जाए के बाद तार मोर माँ ह एकदम अब 75, 80 साल के हो गे हे। एकदम जाए के बाद मोर माँ ह एकदम अचेत हो गे, बेहोश हो गे। त 1-1.5 घंटा ओकरे में लाग गे। तो ओ दिन तालाब गे हन शाम के, त 7-8 बज गे रिहिस हे संगवारी हो, तालाब के आवत ले। तभो ले वो ह अचेतेच रिहिस हे मोर माँ ह, अउ डॉक्टर आइस हे त वो दे ठीक होइस हे। अउ काय कहाँ संगवारी हो, सब बने बने तो हवन। अभी खाना ह बन गे। ये दे मोर भाभी आज गे रिहिस हे भांचा भांची मन बर, मोर बाबूजी के भांचा भांची मन बर कुछ दान करे बर, सामान ले बर, लाए बर सोनार दुकान गे रिहिस हे तिल्दा। अब सब चीज लानिस हे आज। अब बचे खोचे ला कल बर अउ जाही। तो संगवारी हो, आज खाना में बने हे चुचुटिया आलू, ये देखो, अउ कटहल सब्जी हरे, ये दे दोपहर के, अउ दाल, ये देखो दाल, अउ भात। ये वाला गैस सिलेंडर में बनथे। अउ ये दे बुआ बैठे हे भात खाए बर। चोरोर बोरोर होवत हे, एती दीदी बैठे हे, एती तिल्दा वाली बुआ बैठे हे, एती भाभी बैठे हे, बड़ी माँ, एती माँ, एती माँ, एती रेम्बो अंगना में। अउ एती तीन झन लइका में से एक झन मोही, मोही, डिस्पोजल परोसबे ना, जा पानी परोस। बोल तो। एती देख के बोल। बोल। बेटू बोल रही है। हाँ, ते परोसबे पानी। अउ एती सोना हे, सोना पतरी परोसथे, जेन आज एकदम से मुंह फुलो दे हे, एकर बर खौला हे, हाँ दे। खौला हे, हाँ दे। मनाए बर भिड़े हुए पूरा परिवार, सरसिंहा परिवार हे। हंस दिस, हंस दिस, हंस दिस, हंस दिस। ये हंस दिस। अउ ये सोना ल मनाए बर एक खऊ, अतना कन खउआ। हाँ। कौन से वाला खउआ पसंद है सोना, बता तो। यहाँ बैठ के ना। बता। ऐसे। गुदु, गुदु, गुदु। चलो खाना। मतलब एला कोन ला देना है मतलब? मतलब बबा ल जेन जेन पसंद है वो सब चीज ला देना है। त नड्डा तो नहीं है? नड्डा डाल दो। हे बे, सोना करा मंगा ले। मेरे लिए भी ले आना तो, मेरे बहुत दिन हो गए नहीं खाई हूँ। नड्डा। ऐसे करो। अरे यार, नहीं बनिस थोड़ा। मैं करने वाला नहीं, सब क्या नहीं करो? ये दे, सामने में, सामने में आता तो। रुके दे। अभी नहीं। अच्छा। हेलो। चलो। काबर कर दे? काय काय हे? लाए तेन मन हरे। हे प्रसाद। नातिक में हो जाही, नातिक में हो जाही। चलो, महाराज के तैयारी चलत हे। काय लाए हे मुकेश भैया हा? वाह, तेरे लिए सोना। ये। तो संगवारी हो, मैं रोज के तो व्लॉग नहीं शूट कर पाया हूँ, लेकिन छोटे छोटे से क्लिप मैं शूट करके रखे रहे हूँ, जेन जेन चीज होवत रहिस वो चीज के। तो आप मन ला गरुड़ पुराण के भी दिखिस होही, और जेन महाराज मन ला देथे ओकरो दिखिस होही, इलाहाबाद गिस तेकर दिखिस हे, आइस तेकर दिखिस हे, अउ कुछ कुछ के छोटे छोटे दिखिस होही संगवारी हो, पूजा पाठ के, है ना। बाकी अतका रिहिस हेबे, हमन ह इसे करे हवन, देख सकत हो। अउ लास्ट में दिया जलाथे 365 वाला, तेला हमन ह कुछ इस प्रकार से जलाए हन संगवारी हो, देख सकत हो। अउ ये क्लिप मन सिर्फ बबा के याद के लिए हरे, तेकर नाम से मैं यूट्यूब में डालत हूँ, काबर कि बाकी अगर फोन में रखे रहिबे ना तो डिलीट हो जाथे। तो चलो, इस जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय बाय।